सासू जी के ही दो बहुआं, पेलोड़ी बहू के उबाळो हो टाबर, टाबर उबाळो हो जण सासू जी 7 महीना के मायने बहू ने चोखी सीख दी सातां की, बढ़िया खोळ भराई, सब राजी खुशी हुयो, पीर भेज दियो। पीर भेज्या पछे मोटोड़ी बहू के हुयो बेटो, बेटो हुयो जण सगळा राजी हुया। थोड़ा दिन पछे मोटोड़ी बहू जामणो लेर आई, जामणो लेर आई जण सासू जी बेजा ही खुश हुया। जामणो लेर गांव गया, गांव ले जार बठे गीत गवाया पोता का, बर्तन बांट्या, मिठाइयां बांटी, जामणा में जित्ता बेस आया, बे सब काकी सासुआं, बड़ी सासुआं, भुआ सासुआं, सगळा ने बे बेस दिया, सब कुछ राजी खुशी हुगो। धीरे धीरे बेटो बड्डो होयो, जण बीको राती जोगो दिरायो, बीका झड़ूला चढ़ाया, मतलब जित्ता लाड कोड करणा हा सगळा कर दिया। भाई छोटोड़ी बहू भी बड़ी खुशी हुई, खुशी की बात ही, होणो भी चाहिए। धीरे धीरे समय बीत गो, 1-2 साल पछे छोटोड़ी बहू के भी बेटो हुयो। छोटोड़ी बहू के बेटो हुयो, जण छोटोड़ी बहू सोचे कि भाई मन्ने ही सातवां की सीख देई सासू जी, पर सासू जी तो नाम ही कोनी लेवे। एक दिन सासू जी छोटोड़ी बहू ने के, थांके भाई ने बुला ले और पीर जाओ परा। जण छोटोड़ी बहू के, मम्मी जी, मन्ने सातवां की सीख कोनी देवो की? के मम्मी जी के म्हाके तो रीत कोनी। अब छोटोड़ी बहू काई कहती, पर चलो की कोनी, आयगी पीर, डिलीवरी होगी, छोटोड़ी बहू के भी बेटो होगो। छोटोड़ी बहू भी जामणो लेर सासरे आई, सासरे आई तो सासू जी तो राजी कोनी। छोटोड़ी बहू कियो, मम्मी जी थांका बेस ले लो। सासू आपको बेस ले लियो, जेठाणी को बेस ले लियो, पर बाकी कोई को नाम ही नी लेवे। जण छोटोड़ी बहू आगे हूँ चलार कियो, मम्मी जी गांव चालां, म्हारो जामणो ही दिखा देवां, सगळा का बेस ही दे देवां। पर सासू जी के म्हाके तो रीत कोनी। छोटोड़ी बहू के मम्मी जी थांके छोटोड़ा पोता का ही गीत गवा द्यो, के म्हाके तो रीत कोनी। छोटोड़ी बहू के मम्मी जी को राती जोगो तो दिरा द्यो, के म्हाके तो रीत कोनी। के झड़ूलो तो चढ़ा द्यो, के म्हाके तो रीत कोनी। मतलब सगळी चीजां के मायने छोटोड़ी वास्ते रीत कोनी। क्यों? क्योंकि मोटोड़ी पर तो सासू जी को जीव, छोटोड़ी बहू के ऊपर सासू जी को जीव कोनी। अब जकी बहू पर जीव कोनी, बीका टाबरां पर जीव कठूं हुई, सवाल ही पैदा कोनी हुए। पर अठे ना छोटोड़ी बहू का मन का मायने बड़गी खटास, क्योंकि लुगाई काई है, खुद के सागे हुयोड़ो भेदभाव सहन कर लिया करे, पर खुद का टाबरां सागे हुयोड़ो भेदभाव बा कदे ही सहन कोनी कर सके। अब छोटोड़ी बहू मन ही मन तो समझ गई, पर बा बारे की कोनी कियो। धीरे धीरे टाइम बीत्यो, सासू जी हुगा बीमार। अब सासू जी की सेवा की बारी आई, मोटोड़ी बहू पल्लो झाड़ लियो, मैं अकेली क्यों करूं? छोटोड़ी ने कियो। सासू जी पूग्या छोटोड़ी कने, एक दिन सेवा थे करो। छोटोड़ी बहू कियो, म्हाके तो रीत कोनी सेवा करबा की। अब सासू जी ने आयगा चक्कर, पर ईंके मायने गलती कुण की? भाई सासू जी, ए बातां सिखाई तो बीने थे ही। मोटोड़ी के टाइम थांके सगळी रीति रिवाज हा, तो छोटोड़ी वाली टाइम थांका सगळा रीति रिवाज क्यों उठगा? नी, क्यों उठगा? पछे थे कहो कि भाई आ बहू तो खराब है, अरे तो बीने खराब तो थे करी हो। नी, दादा दादी के वास्ते तो सगळा पोता पोती बराबर होणा चाहिए। भाई बहुआं तो अलग अलग घरूं आयोड़ी है, पर पोता पोती तो थांका है, बे के मायने क्यों भेदभाव करो, हैं? पोता पोती में भेदभाव करो, जण बेकी मावां ने आवे रीस, और रीस आवे जण बे थांकी पछे बी तरीका हूँ सेवा कोनी करे, जी तरीका हूँ थे चाहो, जण थाने आवे रीस, तो पर गलती तो थांकी है, कांटा तो थे खुद बीकेरो पेली, और पछे थे कहो कि बहू यान की, बहू बियान की, तो ईको एक ही इलाज है कि कदे भी बहुआं में ही भेदभाव नहीं करणो, लेकिन बहुआं में भेदभाव करिया बिना थाकूं कोनी रहीजे, क्योंकि कीड़ो हुया करे कोई कोई लुगायां माथा के मायने। तो अगर थाकूं कोनी रहीजे तो कोई बात कोनी, कम से कम पोता पोतियां के मायने भेदभाव नहीं करणो। अब म्हारी आ बात सुण घणा जणा यां लागे, यान को तो कठे ही कोनी हुवे, कठे ही कोनी हुवे। अरे भाई, जका के सागे बीते बेने जार पूछो, हुवे कोनी हुवे। हो सके छोटोड़ी की जगह मोटोड़ी के साथे होतो हुवे या मोटोड़ी की जगह छोटोड़ी के सागे होतो हुवे, पर हुवे जरूर है।